IPS Bagan Online Learning a project of Ghulam Azam. ही सबक मिस्टर ताहा रहमान ऐं अब्दुल रहीम कुंभर जी रिक्वेस्ट ते ठाहियो वियो आहे। एडवर्ब ऑफ मैनर यानी ज़रफ़ अंदाज या रीत। An adverb of manner tells us how someone does something or how something happens. ज़रफ़ अंदाज़ असांखे ॿुधाए थो त को माण्हू कहिड़ी तरह कुझु करे थो या कहिड़ी तरह कुझु थिए थो। यानी हिन क़िस्म जे जुमलनि में ज़रफ़ अंदाज़ ॿुधाईंदो आहे त कहिड़ो कमु कहिड़े अंदाज़ में थिए थो या केरु करे थो। केतिरा ई ज़रफ़ अंदाज़ जा लफ़्ज़ आहिनि जेकी एल वाए ते ख़तमु थींदा आहिनि, यानी जिन जी पछाड़ी में एल वाए ईंदी आहे, ऐं कुझु लफ़्ज़ आहिनि जिन में एल वाए न ईंदी आहे, जीअं वेल आहे, हार्ड, लेट ऐं फास्ट। हेठियां लफ़्ज़ आहिनि जेकी एल वाए ते ख़तमु था थियनि, ऐं हिकिड़ो लफ़्ज़ आहे जेको बग़ैर एल वाए ते आहे, कंप्लीटली, बैडली, केयरफुली, इंट्रस्टिंगली, हार्ड। ज़रफ़ अंदाज़ फ़इल यानी वर्ब खां बाद में इस्तेमालु करे सघिजे थो, ऐं अहिड़े क़िस्म जे जुमलनि में मफ़ऊल यानी ऑब्जेक्ट कोन थींदो आहे। जुमिलो आहे द टीचर पनिश्ड एंगरली, उस्ताद कावड़ में सज़ा ॾिनी। लफ़्ज़ द टीचर जेको आहे उहो आहे सब्जेक्ट यानी फ़ाइल, ऐं पनिश्ड लफ़्ज़ जेको आहे उहो आहे वर्ब यानी फ़इल, ऐं लफ़्ज़ एंगरली जेको आहे उहो आहे एडवर्ब ऑफ मैनर यानी ज़रफ़ अंदाज़। हिन क़िस्म जे जुमिले में ऑब्जेक्ट न हूंदो आहे, सिर्फ़ु सब्जेक्ट हूंदो आहे वर्ब, ऐं वर्ब खां बाद में असां एडवर्ब ऑफ मैनर रखंदा आहियूं। एंगरली एडवर्ब ऑफ मैनर आहे जेको असां वर्ब खां बाद में रखियो आहे, ऐं हीउ ॿुधाए थो त सज़ा ॾिनी कहिड़े अंदाज़ में ॾिनी, प्यार में ॾिनी, गुस्से में ॾिनी। हिते ॿुधाए थो गुस्से में। हीउ अंदाज़ थो ॿुधाए को कमु करण जो। ऐं ॿियो तरीक़ो हीअ आहे ज़रफ़ अंदाज़ फ़इल खां पहिरियों पिणु इस्तेमालु करे सघिजे थो, ऐं अहिड़े क़िस्म जे जुमलनि में मफ़ऊल यानी ऑब्जेक्ट हूंदो आहे। द टीचर एंगरली पनिश्ड मी, उस्ताद कावड़ में मूंखे सज़ा ॾिनी। पहिरियों लफ़्ज़ आहे द टीचर, हीअ आहे सब्जेक्ट, उन खां बाद में इस्तेमालु थियल आहे एंगरली यानी एडवर्ब ऑफ मैनर ज़रफ़ अंदाज़। उन खां बाद में असांजो इस्तेमालु थिया आहे लफ़्ज़ पनिश्ड यानी वर्ब फ़इल, उन खां बाद में इस्तेमालु थियल आहे ऑब्जेक्ट मी। हिन क़िस्म जे जुमलनि में वर्ब खां पहिरीं असां एडवर्ब ऑफ मैनर इस्तेमालु करे सघूं था। लफ़्ज़ पनिश्ड वर्ब आहे, उन खां पहिरीं असां जेको लफ़्ज़ इस्तेमालु कयो आहे एंगरली, इहो आहे एडवर्ब ऑफ मैनर यानी ज़रफ़ अंदाज़। यानी अहिड़े क़िस्म जे जुमलनि में जिन में सब्जेक्ट हुजे, वर्ब हुजे ऐं ऑब्जेक्ट हुजे, त इन क़िस्म जे जुमिले में असां वर्ब खां पहिरियों एडवर्ब ऑफ मैनर पिणु इस्तेमालु करे सघूं था। द टीचर एंगरली पनिश्ड मी, उस्ताद मूंखे कावड़ में सज़ा ॾिनी। टियों तरीक़ो हीअ आहे ज़रफ़ अंदाज़ मफ़ऊल खां बाद में इस्तेमालु पिणु करे सघिजे थो। अहिड़े क़िस्म जे जुमिले में बि मफ़ऊल यानी ऑब्जेक्ट हूंदो आहे। द टीचर पनिश्ड मी एंगरली, उस्ताद मूंखे कावड़ में सज़ा ॾिनी। द टीचर सब्जेक्ट आहे यानी फ़ाइल, पनिश्ड वर्ब आहे यानी फ़इल, मी ऑब्जेक्ट आहे यानी मफ़ऊल। उन खां बाद में असां इस्तेमालु कयो आहे एडवर्ब ऑफ मैनर एंगरली, लफ़्ज़ एंगरली एडवर्ब ऑफ मैनर यानी ज़रफ़ अंदाज़। हिन क़िस्म जे जुमिले में ऑब्जेक्ट पिणु आहे, ऐं इन ऑब्जेक्ट खां बाद में असां लफ़्ज़ एडवर्ब ऑफ मैनर इस्तेमालु कयो आहे एंगरली एडवर्ब ऑफ मैनर आहे, ऐं हीउ ॿुधाए थो त कहिड़े अंदाज़ में को कमु कयो वञे थो। एंगरली माना कावड़ में या गुस्से में। उस्ताद मूंखे कावड़ में सज़ा ॾिनी। द टीचर पनिश्ड मी एंगरली। जेकॾहिं अव्हां ही टे तरीक़ा ज़हन में रखिया त अव्हां एडवर्ब ऑफ मैनर दुरुस्त तरीक़े सां इस्तेमालु करे सघो था। हाणे अचो त वधीक लफ़्ज़ पढ़ूं जुमलनि में। एंगरली कावड़ में गुस्से में, द टीचर पनिश्ड मी एंगरली, द टीचर एंगरली पनिश्ड मी, उस्ताद मूंखे कावड़ में सज़ा ॾिनी, या उस्ताद कावड़ में मूंखे सज़ा ॾिनी।
हिन में असांजो एंगली लफ़्ज़ एडवर्ब ऑफ मैनर ऑब्जेक्ट खां बाद में इस्तेमालु थियल आहे ऐं वर्ब खां पहिरीं इस्तेमालु थियल आहे। ब्यूटीफुली ख़ूबसूरतीअ सां या दिलकश अंदाज में। आबदा परवीन sang सूफी songs beautifully। आबदा परवीन ब्यूटीफुली sang सूफी songs। आबदा परवीन सूफियाना कलाम ख़ूबसूरतीअ सां गाया या आबदा परवीन ख़ूबसूरतीअ सां सूफियाना कलाम गाया। लफ़्ज़ ब्यूटीफुली एडवर्ब ऑफ मैनर आहे जेको ॿुधाए थो त कहिड़े अंदाज़ में कलाम गाया वञनि था, ख़ूबसूरतीअ में। केयरफुली माना गौर सां या तवजह सां। They were listening to me carefully। They were carefully listening to me। उहे मूंखे गौर सां ॿुधी रहिया हुआ या उहे गौर सां मूंखे ॿुधी रहिया हुआ। केयरफुली लफ़्ज़ एडवर्ब ऑफ मैनर आहे। पहिरें जुमिले में ऑब्जेक्ट खां बाद में इस्तेमालु थियल आहे ऐं ॿिए जुमिले में वर्ब खां पहिरीं इस्तेमालु थियल आहे। केयरलेसली लापरवाही सां या गुफ़लत सां। He managed the program carelessly या he carelessly managed the program। हुन प्रोग्राम लापरवाही सां संभालियो या वरी हुन लापरवाही सां प्रोग्राम संभालियो। केयरलेसली एडवर्ब ऑफ मैनर आहे। पहिरें जुमिले में ऑब्जेक्ट खां बाद में इस्तेमालु थियल आहे ऐं ॿिए जुमिले में वर्ब खां पहिरीं इस्तेमालु थियल आहे। डिलीबरेटली ॼाणी वाणी। You have been making mistakes deliberately। You have been deliberately making mistakes। तूं ग़लतियूं ॼाणी वाणी पए करे रहियो आहीं या तूं ॼाणी वाणी ग़लतियूं पए करे रहियो आहीं। पहिरें जुमिले में डिलीबरेटली यानी एडवर्ब ऑफ मैनर ऑब्जेक्ट खां बाद में इस्तेमालु थियल आहे ऐं ॿिए जुमिले में वर्ब खां पहिरीं। मिस्टेक्स ऑब्जेक्ट आहे ऐं मेकिंग वर्ब आहे। इंटरेस्टिंगली यानी दिलचस्पीअ सां। The children watch cartoons interestingly। The children interestingly watch cartoons। ॿार कार्टून दिलचस्पीअ सां ॾिसंदा आहिनि या ॿार दिलचस्पीअ सां कार्टून ॾिसंदा आहिनि। इंटरेस्टिंगली एडवर्ब ऑफ मैनर आहे। पहिरें जुमिले में ऑब्जेक्ट खां बाद में इस्तेमालु थियल आहे ऐं ॿिए जुमिले में वर्ब खां पहिरीं इस्तेमालु थियल आहे। मिस्टेकिनली माना ग़लतीअ सां। He left here his laptop mistakenly। He mistakenly left here his laptop। हुन खां पंहिंजो लैपटॉप ग़लतीअ सां हिते रहिजी वियो या हुन खां ग़लतीअ सां पंहिंजो लैपटॉप हिते रहिजी वियो। एमलेसली बेमक़सद या अजायो। He visited me aimlessly। He aimlessly visited me। हुन मूं ॾे अजायो दौरो कयो। हुन अचायो मूं ॾे दौरो कयो। एमलेसली एडवर्ब ऑफ मैनर आहे। पहिरें जुमिले में ऑब्जेक्ट खां बाद में इस्तेमालु थियल आहे ऐं ॿिए जुमिले में वर्ब खां पहिरीं इस्तेमालु थियल आहे। मी ऑब्जेक्ट आहे ऐं विजिटेड वर्ब आहे। हाणे असां एडवर्ब ऑफ मैनर जा लफ़्ज़ पढ़ंदासीं सिंधी माना सां। सिंसियरली सचाईअ सां। फूलिशली बेवकूफ़ी सां अहमकाने तरीक़े सां। रिपीटेडली वरी वरी बार बार या मुकरर। ईगरली शौक़ सां इश्तियाक सां मुश्ताकन सरगर्मी सां या चाहत सां। एंग्शियसली माना परेशानीअ में। लाउडली ॾाढियां। सेफली सही सलामत या महफूज तरीक़े सां। पावरफुली ताक़त सां भरपूर ताक़त सां या पुरज़ोर अंदाज सां। पोलाइटली इखलाक सां शराफत सां लिहाज़ सां।
परफेक्टली, पूरी तरह सां, बिल्कुलु पूरो या सॼो ई, पेशेंटली, सब्र सां, धीरज सां या बुर्दबारीअ सां, इनोसेंटली, मासूमियत सां, बेगुनाही सां या सादगी सां, सैडली, गम में या गम सां, जेंटली, होरियां, क्विकली, जल्द, तकड़ो या यकदम, हैप्पीली, माना ख़ुशीअ सां। हाणे अचो त हिकु दफ़ो वरी ॿीहर एडवर्ब ऑफ मैनर जो इस्तेमालु सम्झूं त कीअं इस्तेमालु थींदा आहिनि, हुन जा उसूल सम्झूं। ज़रफ़ अंदाज़ फ़इल यानी वर्ब खां बाद में इस्तेमालु करे सघिजे थो ऐं अहिड़े क़िस्म जे जुमिलनि में मफ़ऊल यानी ऑब्जेक्ट कोन थींदो आहे। जुमिलो आहे द टीचर पनिश्ड एंगरली, उस्ताद कावड़ में सज़ा ॾिनी। लफ़्ज़ द टीचर जेको आहे उहो आहे सब्जेक्ट यानी फ़ाइल ऐं पनिश्ड लफ़्ज़ जेको आहे उहो आहे वर्ब यानी फ़इल ऐं लफ़्ज़ एंगरली जेको आहे उहो आहे एडवर्ब ऑफ मैनर यानी ज़रफ़ अंदाज़। हिन क़िस्म जे जुमिले में ऑब्जेक्ट न हूंदो आहे, सिर्फ़ु सब्जेक्ट हूंदो आहे वर्ब ऐं वर्ब खां बाद में असां एडवर्ब ऑफ मैनर रखंदा आहियूं। एंगरली एडवर्ब ऑफ मैनर आहे जेको असां वर्ब खां बाद में रखियो आहे ऐं हीउ ॿुधाए थो त सज़ा ॾिनी कहिड़े अंदाज़ में ॾिनी, प्यार में ॾिनी, गुस्से में ॾिनी। हिते ॿुधाए थो गुस्से में। हीउ अंदाज़ थो ॿुधाए को कमु करण जो। ऐं ॿियो तरीक़ो हीअ आहे ज़रफ़ अंदाज़ फ़इल खां पहिरियों पिणु इस्तेमालु करे सघिजे थो ऐं अहिड़े क़िस्म जे जुमिलनि में मफ़ऊल यानी ऑब्जेक्ट हूंदो आहे। द टीचर एंगरली पनिश्ड मी, उस्ताद कावड़ में मूंखे सज़ा ॾिनी। ॿीणो लफ़्ज़ आहे द टीचर, ही आहे सब्जेक्ट, उन खां बाद में इस्तेमालु थियल आहे एंगरली, एंगरली यानी एडवर्ब ऑफ मैनर ज़रफ़ अंदाज़। उन खां बाद में असांजो इस्तेमालु थिया आहे लफ़्ज़ पनिश्ड यानी वर्ब फ़इल। उन खां बाद में इस्तेमालु थियल आहे ऑब्जेक्ट मी। हिन क़िस्म जे जुमिलनि में वर्ब खां पहिरीं असां एडवर्ब ऑफ मैनर इस्तेमालु करे सघूं था। लफ़्ज़ पनिश्ड वर्ब आहे, उन खां पहिरीं असां जेको लफ़्ज़ इस्तेमालु कयो आहे एंगरली, इहो आहे एडवर्ब ऑफ मैनर यानी ज़रफ़ अंदाज़। यानी अहिड़े क़िस्म जे जुमिलनि में जिन में सब्जेक्ट हुजे, वर्ब हुजे ऐं ऑब्जेक्ट हुजे, त इन क़िस्म जे जुमिले में असां वर्ब खां पहिरियों एडवर्ब ऑफ मैनर पिणु इस्तेमालु करे सघूं था। द टीचर एंगरली पनिश्ड मी, उस्ताद मूंखे कावड़ में सज़ा ॾिनी। टियों तरीक़ो हीअ आहे ज़रफ़ अंदाज़ मफ़ऊल खां बाद में इस्तेमालु पिणु करे सघिजे थो। अहिड़े क़िस्म जे जुमिले में बि मफ़ऊल यानी ऑब्जेक्ट हूंदो आहे। द टीचर पनिश्ड मी एंगरली, उस्ताद मूंखे कावड़ में सज़ा ॾिनी। द टीचर सब्जेक्ट आहे यानी फ़ाइल, पनिश्ड वर्ब आहे यानी फ़इल, मी ऑब्जेक्ट आहे यानी मफ़ऊल। उन खां बाद में असां इस्तेमालु कयो आहे एडवर्ब ऑफ मैनर एंगरली, लफ़्ज़ एंगरली एडवर्ब ऑफ मैनर यानी ज़रफ़ अंदाज़। हिन क़िस्म जे जुमिले में ऑब्जेक्ट पिणु आहे ऐं इन ऑब्जेक्ट खां बाद में असां लफ़्ज़ एडवर्ब ऑफ मैनर इस्तेमालु कयो आहे एंगरली। एंगरली एडवर्ब ऑफ मैनर आहे ऐं हीउ ॿुधाए थो त कहिड़े अंदाज़ में को कमु कयो वञे थो। एंगरली माना कावड़ में या गुस्से में। उस्ताद मूंखे कावड़ में सज़ा ॾिनी। द टीचर पनिश्ड मी एंगरली।